नहीं ना के। अच्छा, मामा ही को है, गलत है। उसको थे ना। सै तो गलत, तो उससे बड़ा तो नाना है, नाना ही ना तो नाना किधर है? नहीं ल्याया है तो नाना है, उसने मामे तो कोन्या ने। मामा होंदा। जिसका मामा का हो तो उड़ै क्यों बसेगा वो? उसका तो नहीं देता था, उनकी बात निकल जाने। न्यू कहा है, पीछे रह रहा मामा के। हाँ, मामा। मामा है तो नाना का नाना ने। बात आड़ै आगी, मामा सै नहीं। आड़ै बात आगी। जो मामा का रहे जितने, हाँ। ये नाना के लिए उड़े हूँ। इंद्रसेन रहे मामा के। हाँ। इंद्रसेन मामा के रहा। रहा। हाँ। नल का पासा ओला है। हाँ। वेद व्यास जी का वो अभिमन्यु रहे मामा के, जो अर्जुन पुत्र है। अर्जुन द्रौपदी पुत्र है अभिमन्यु। हाँ। अभिमन्यु भी रहे मामा के। वो भी मामा के रहा। जन वेद व्यास का सोला थे। हाँ। अरे जयमल छत्री रहे नाना के। अच्छा। ये बाड़े खुल जाएगी तेरे धोरै बात। वो तो मामा के रहे थे। और मांगे? और मांगे राम रहा नाना के। अच्छा। ये तो बचपन का सादा भोला है। हाँ। कुछ तो तने कही, अर तो कुछ मेरे पे भी कुहा ली। करवा लिया ना पर्दा फाश तने, क्या तो फांसी चढ़वा देगी री, देसां के बदमाश मने। अच्छा। सुनाई नहीं ना भाइयां तई, वा तो साबती करा राखी इसमें फिटे, सुना दिया करेगा जी ने। आठ कली की है वा, कोई छोटा मामला सै नहीं भाई। आठ कली की है वा, लाख रुपए की साड़ी का जयमल कर दिया सत्यानाश तने। एक तड़के फांसी चढ़वा दूंगी देसां के बदमाश तने। एक लफ्ज, दूसरा लफ्ज कली कह के ना आगा होगा, क्या से फांसी चढ़वा देगी देसां की बदमाश मने। हाँ। आठ सैं, चार उसके, चार उसके। अच्छा, अच्छा, अच्छा। ठीक ध्यान दिया कर। तो लड़की ने वा कथा उसने कौन ऋषि से मुंह ते सुनी हुई थी कि मैं क्यूकर हूँ। शकुंतला ने। शकुंतला ने। हाँ। शकुंतला राजा दुष्यंत का आगे बतावे है। तो आड़े के कहने लागी शकुंतला उसका आगे। ओ या कथा पुराणी कवन ऋषि ने बताई, ओ या कथा पुराणी कवन ऋषि ने बताई। ऋषि राज तप रहे, सौ सौ बीत गए, करी तपस्या आण घोर, उठा कोन्या हलाया लाया, बहुतां ने लगाया जोर। आत्मा से ज्ञान पूर्ण जब चाल्या था भक्ति घोर। मेनका ने इंद्र बोल्या, यू कड़े का ऋषि सै राज, कहते इसमें बस में कर ले, ना मेरे ले ले गायु ताज। इस ऋषि का सत तोड़ दे, बहुत घणा सै नखरा नाज। इस ऋषि का दे बहुत घणा नखरा नाज। मेनका चली रे, मेनका चली स्वर्ग लोक से उपवन के मो आई रे। या कथा पुराणी कण्व ऋषि ने बताई रे, या कथा पुराणी कण्व ऋषि ने बताई। राजा दुष्यंत उड़े लाग गया मोहित होण को, हो, ये तो लाग गए पर्दे पाटण भाई। ये बताओगी यार। कण्व ऋषि वन में आके न वन में रुआ तो के करे है, रुए के करे है, दो लिए साथ। हाँ। कामदेव ते संग में लिया, पवन देवता आज्ञाकार, हूर मेनका नाचण लगे, तीनवां ने रच दी बहार। ऋषि तप रहा था तप में महाघोर ना जागे पार। ऋषि तप रहा था वन में जिसकी माया अपरंपार। ऋषि का ध्यान किसने डगाया? कामदेव ते अपनी कर गया जगावण की पूरी तैयारी। आंधी पवन देवता नै छोड़ी, ऋषि की होगी या लाचारी। बाहर नाच करे मेनका, फट ऋषि की अक्कल मारी। बाहर मेनका नाच करे थी, ऋषि जी की अक्कल मारी। कोना रहा ठिकाणे ध्यान, लाग गया उसका नी चालण। ऋषि नै लाचार होके मेनका से मिलाया मेल। कुछ दिन बीत गए उड़ै कुटी में, होया उनका आनंद खेल। 10 महीन्यां में लड़की होगी, सारा तप हो गया फेल। 10 महीन्यां में लड़की जन्मगी, सारा तप होया फेल। मेनका लड़की नै धर पर्वत के ऊपर भाजी बिना थ्याई। या कथा पुराणी कवन ऋषि नै बताई, हो या कथा पुराणी कवन ऋषि नै बताई। लागे पर्दे पाटणे। ओहो, ये भाव का ज्ञान। फेर ऋषि नहाण तलाब में गया, नहाण होया सरेआम। मेरी तरफ रक्षा करते पक्षी, उसका पड़ गया था ध्यान। ऋषि मन्नै ठा के ल्याया, शकुंतला धर दिया नाम। मन्नै ठा के ल्याया, शकुंतला धर दिया नाम। ल्या के नै मैं करी सामरथ, मेरे तई फूलां का चुसाया रस। हांडते फिरते ये दिन आगे बीत गए थे बरस 10। उसनै तै हांगा लाया, मेरा आड़ै ना चलता बस। ऋषि नै सारा हांगा ला राख्या, मेरा ना चलै था बस। जणनी आली तै जणी छोड़ डिगरगी, कण्व ऋषि नै ना ठाणी। हो या कथा सै पुराणी कण्व ऋषि नै बताई, हो या कथा पुराणी कण्व ऋषि नै बताई। जामण आली तो राजन छोड़गी, चल भागगी, नहीं थ्याई। वा तो भाजी, नहीं थ्याई। अर कौन ऋषि मेरे को ले आया? तन्नै कथाएं सुणन का शौक सै और भी किमे करेगा? कथा सुणा, इब तो सब किमे जाण गया मैं। जाण गया तो देख ले, इब साल बीत गए 15-16, मतलब ब्याह ही नहीं, सगाई। हो या कथा पुराणी कौन ऋषि नै बताई? बताई। तो राजा यज्ञ और वे बलि जो ऋषि थे, वे यज्ञ, बहुत ज्यादा यज्ञों का ऊपर ध्यान था। हवन कुंड बनाया और अपने यज्ञ करया करते थे। और ऋषि मुनि तपधारी सारयां नै हवन कुंड रचाया, उसके ऊपर आके खोदे भगवान नै दृष्टि ल्याया। भगवान कहते, किसको भला जो यो अनुमान ऋषियों नै गाया? भगवान तै सच्चाई हो सै, बीर मर्द आपस में जो मेल मिलावैं कोई पुत्र की खातिर, उनको कहते ऋतु ज्ञान। अक स्त्री तै बीच में आगे, बीरियों को कहें प्रधान। ऋचक ऋषि नै एक मंत्र पढ़ के दे दिया था बेल पत्र। समझ में आवेगी के? गाण का तो नहीं, तन्नै बताण का हूँ मैं ज्यादा। बता दे। ऋचक ऋषि नै मंत्र पढ़ के एक दिया था बेल पत्र। के था उसमें? उस बेल पत्र में उसनै अपना वीर्य डाल दिया। एक ऋषि नै, ऋचक ऋषि नै मंत्र पढ़ के एक दिया था बेल पत्र। ब्राह्मणां से हवन कराए, माया के चले थे छत्र। गाधी राजा अक छत्री था, जिसके जामे थे वह विश्वामित्र। वो गाधी राजा अक छत्री था, जिसके जामे थे वह विश्वामित्र। मांगेराम कर, मांगेराम के वेद व्यास नै रची बात नव भारत में पाई, या कथा पुराणी कण्व ऋषि नै बताई हो, या सै कथा पुराणी कण्व ऋषि नै बताई। गाधी। गाधी। गाधी ऋषि। गांधी। गांधी नहीं, गाधी, गाधी। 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 गाधी कौन था वो? गाधी कोई एक क्षत्रिय था जिसके विश्वामित्र ने वीर्य तो उसका था, रेचक ऋषि का। और उसका बेल पत्र पढ़ के न पहुंचा गया था, जब जाम्या था यू विश्वामित्र। विश्वामित्र इतना ऐड़ा जाम्या था कि भौंक से की लड़ाई लड़े था। विश्वामित्र की गऊ उसने थ्याई नहीं, उड़े तो फिर ब्राह्मण रूप धार गया, लाखों लाख वर्ष तक तपस्या कर दी इसने। यू हाल्या नहीं गुरु वशिष्ठ, बहुत भारा चीज सै, रघुवंश का गुरु है यू कदे का। तो या बात, ये भाई कथा नै तो ज्ञान लेंगे भला, ये तो बालक सैं। हाँ। कथा नै सुन के ना आगे प्रचार करेंगे इसका, बहुत बड़ी कथा है। हाँ। महाभारत नाम का लड़का जिसे भारत बण्या, शकुंतला, इन्हें सुन तो सारयां नै राखे, शकुंतला, राजा दुष्यंत। हाँ, पूरा ना बेरा। पूरा कोना बेरा ने, पूरा क्यूकर सारे भेद खोले हमने, पूरा के किसी नै आया आज ताईं। अर हमने वो कई देख राख्या सांग करता मांगे। आड़े क्या शकुंतला देखा? हाँ, सब सौदे देख लिए। अरे एक आधा जो ना देखा, उसका ऑटोमेटिक दूसरे तै ज्ञान हो गया। हाँ। फिर उसके चारों भार कृष्ण के, चार सांग थे, एक तो भार हो हैं। हाँ। चार सांग थे कृष्ण के। हाँ। 4 दिन लगातार चारों भार कृष्ण के करया करता। हाँ, हाँ। आज कृष्ण का जन्म है, आज रुक्मिणी का शिशुपाल का मोड़ तोड़ेगा कृष्ण, आज रुक्मिणी नै ठाओगा, आज यशोदा माँ की यारी है, आज यू है, जड़े 4 दिन में पूरा हुआ था कृष्ण, कृष्ण। 2 दिन में राजा उत्तानपाद। हाँ, हाँ। तेरे इसमें भर भी रखा मैंने। हाँ, उत्तानपाद आ रहा है। उत्तानपाद। बहुत गहरे थे ये। इनमें तो रुक्का ही पड़ गया था मांगे का, उत्तानपाद धरू भगत और कृष्ण जन्म के उठे कूण नै साने नै, चाहे बाप अर बेटी धोरे सुण लो, पाटी जाण जमाने नै। तो ये मांगे के वह सांग जो कि सिंह लक्ष्मी नै बनाए 36, हाँ। और मांगे नै बनाए थे 40। हाँ जी। हैं? बनाने में बध गया। बध गया ना, चार फालतू बनाए इसने। फिर इसने खड़खसे भी लांबे बनाए। उसके तो दो भागां में कह तो पद्मावत सांपड़िया दी जो पुरंजन। अच्छा। और इसने एक सांग बनावा था, इस पे नहीं बण्या मांगे पे, वो रह गया अधम। अच्छा। बुद्ध का, महात्मा बुद्ध का। मांगेराम जी का एक अधम रह गया। अधम रह गया, लक्ष्मी चंद जी का भी अधम रह गया पुरंजन। हाँ। और मांगेराम जी का भी अधम रह गया। इसने तो लोवा ला दिया, फिर भगत सिंह और यू बुद्ध रला रलू के ने सुण्या होगा एक आधी बात तो तुमने, एक बेंगा गाम सुण्या हो रहा, फलाणा सुण्या हो रहा, आवेंगे महात्मा बुद्ध के। हाँ। उस पर पुरंजन बण्या नहीं, उसने नाम बदलना पड़्या पद्मावत। अच्छा, अच्छा। पद्मावत कोई चीज नहीं, ना ही लड़की है, ना ही कोई चंद्रदत्त लड़का है, ना ही रणधीर है कुछ। हाँ। सिर्फ कल्पना करनी पड़ी थी, पुरंजन का सांग बनावा था, नहीं बण्या, फिर पद्मावत की कल्पना कर दी। हुई बात उड़े म्हारा आगे मांगे ने बताई थी, लक्ष्मी तो हमने फेट्या नहीं। अब गुरु जी यहाँ पे न्यू न्यू आड़े भूल हो गई थी, पुरंजन नहीं बन पाया था। अर भाई म्हारे पे भी भूल हो रही है, यू मेरा चाचा सुखदेव से बनवा दे थे इस सांग ने, महात्मा बुद्ध का सांग पूरा ना होया मेरे पे भी। अच्छा। हाँ, वो इसी सी बात ज्ञानधारी था, वो म्हारे गेल न्यू बतला करदा, हम रोज जांदे जड़े उड़े ही सांग आ जांदा। जान पहचान हो जा फिर। हाँ, वो बोल। ओ बूढ़ा हो रहा भाई, हम बालक पाली डांगर चरावां। भाई चोरी का हुक्का पिया करो। वो तो रगां नै जाणे था ने, पे पी लो। आड़े तो थारे बाबू कोन्या ने, पी लो। अच्छा, इतनी खटक लाग रही, रोज आओ होगा, होगी। एक आधी गा जाएंगे। अच्छा, आज स्टेज पर चालू ना मैं जब, अरे पहले मैं बैठ कहूँ जब सी आज यू गा दियो तुम। खुद भी तो नहीं मरा करता, खटक मान जाता। हाँ। अगर भाई उसका माई चंद की जो कोई खटक थी सांग में लारी जड़े उड़े खटक कर देंदा, जड़े सांग हुंदा। तो उड़े खटक थी, और की खटक ने भी जाण्या करदा। हाँ। न्यू जो कुर में बैठा, न्यू एक तारा पाछे न खूंटी पे टांग लेंदा। हाँ। हम न्यू कहंदे, फेर चालांगे, सुणा दे। के मैं एक शब्द सुणा दे, लाग जांदा। मीरा आजा, फलाणी आजा, इसी ढाल के अब शब्द सुणा देंदा हमने, भाई देख लियो। तो उड़ै दोनों की आपस में राजा दुष्यंत की और शकुंतला की बातचीत होती है। अच्छा, अच्छा। राजा दुष्यंत का पेटा भर गया, सारा भेद पा गया, हाँ। सारी कथा सुणा दी उसने। हाँ। कि मैं तो न्यू न्यू जन्म से हूँ, ऋषि की तो उसकी विश्वामित्र की जाई हूँ मैं। हाँ, दुष्यंत का आगे। दुष्यंत का आगे सारा भेद खुल गया ने। हाँ। तो भाई उड़ै ते वो कहते हैं कि ल्या फिर आज जैसे सोरठ तुम थारे बखत में के को हुई, आपस में भाज के सोरठ के करें, लव मैरिज। हाँ, लव मैरिज है। उस दिन तो वो लव मैरिज हुए नहीं थी। हाँ। बोले आपां पुनर्ब्याह कर ल्यां। हाँ। उस दिन उसका काम दोनों का चाल गया। यू ते सगाई ब्याह करण नहीं जावे कण्व ऋषि तो, हाँ। जति पुरुष से आश्रम में किसकी जनेत बुलावे, इसने तो फैलना ही होना। हाँ। और वो मेरी पार नहीं पड़े, लड़की स्याणी थी, आपस सोच गई कि इससे कसम ला। तो वो आपस में अग्नि, जल, वह यो चलता ही है। पांच तत्वों के बने हुए, दो जने वो हुए गए। हाँ। पांचों तत्वों में कहते हैं सब किमाले है। हाँ। वो पांच तत्व उसने तैयार कर लिए। हाँ। अग्नि ला के नर अपने उड़ै बोली, ले कर ले, पुनर्ब्याह कर ले। हाँ। कर लिया। न्यू बोला, फिर इब गृहस्थ का लो लाग। बोला, ना, न्यू नहीं। हाँ। ऐसे करो, आप नेम करो। हाँ। नेम दो, मन्नै वचन दो। जो लड़का हो, आप तो 360 राणी ल्याओगे, राजे हो। हाँ। अर मेरा एक उपवन में लाग रही आड़ै अपमान करणी भी। हाँ। फिर कह रहा हो, जो लड़का मेरी कूख से हो, गद्दी का मालिक हो, और तू मन्नै भूले नहीं, हाँ। मैं तेरे गेल चाल नहीं सकती। हाँ। यो आज्ञा देगा कण्व ऋषि, उस दिन मन्नै जाणा होगा। इतने तू आड़ै मन्नै संभालता रहिए। तो बोला, ले या मेरी गुंठी, और वचन भर लिए उसने। अंगुस्ताना दे के न ले ले, तेरा जी करे उस दिन आ भी जाइए। अच्छा, अच्छा। कोई आंट नहीं है। हाँ, राजा है। राजा है। वो अपना आनंद खेल करके न लड़के की नीम धरी जाती है। उसके गर्भ में क्या गया, उस लड़का का नाम होगा भारत। अच्छा। शकुंतला का जो लड़का जन्मेगा राजा दुष्यंत का, भरत है। भरत। तो कुछ दिन वो गर्भवती होगी, सोचण लाग गई, अक ओ तो बोहड़ के ना आया। हाँ। और गई तो भी नहीं। हाँ। तो उसने शकुंतला ने और उसने दोनों ने आपस में वो भी रटे है, वा भी, जांदा कोई सा नहीं, कोई से धोरै। अच्छा, अच्छा। होगी दूरी। हाँ। एक दिन दुर्वासा मुनि के आश्रम में कुआ नहीं था, कण्व ऋषि के कुआ था, उड़ै बहुत जोर का पाणी था, सब ऋषि उड़ै ते ले जाया करते थे। ऋषि पाणी पीण के लिए आ गया दुर्वासा। अच्छा, एक ऋषि और आ गया। दुर्वासा। दुर्वासा। दुर्वासा ऋषि। बहुत बड़ा ब्राह्मण ऋषि है, हाँ। तपधारी। फिर सै घाड़ा बेटी तो उसने नाश कर दिया उसका छोरी का। अच्छा। वो बारणा के खड़ा हुआ कुटी में, और वह उसके ध्यान में लखाण ना पाई, वह तो दुष्यंत, दुष्यंत रोटे है। हाँ। दुष्यंत में लो ला रही है कि गर्भ तो पूरा होने वाला हो गया, इब दुष्यंत नहीं आया। कि तो इब पिताजी ने बताऊं कि मेरे गेल्या न्यू न्यू हुई। हाँ। इतने तो लुको ही रही वा। इब क्यूकर लुकोएगी? इब तो यो गर्भ पूरा हो गया। तो वो आगे दुर्वासा मुनि न्यू देख के न को हो, जिसमें या लो ला रही, तपस्वी था, देख लिया को या तो पति में लो ला रही है, बहनचोद पाणी नहीं टोक दी। हाँ। ऐसा श्राप दे दिया बेटी चोद ने, बोला, ए, सुन ऊपर ने। हाँ। एक ब्राह्मण का अपमान करया, तू न्यू ही रोवती रहेगी, तन्नै पति मिले ना, तू सदा टोहती रहेगी। ओहो। तो उसने आड़ै के कहना शुरू कर दिया, वो ऊपर ने लखाई देखे, इतने तो बोलण भी ना दी। एक ब्राह्मण का अपमान करया है, ब्राह्मण का अपमान करया, तू सदा रोवती रहेगी, तन्नै पति मिले ना, तू सदा टोहवती रहेगी। ए ब्राह्मण का अपमान करया है, तू सदा रोवती रहेगी, तन्नै पति मिले ना, तू सदा टोहवती रहेगी। ए दुनियादारी कह्या करै सै, दुख जोड़ा जती सती का, ए बरते बिन पता लागे कोन्या, कमती और तेज रति का। देखे पार्वती का बीज खुया था, उस पार्वती का बीज खुया था, तू न्यूए खोवती रहेगी, तन्ने पति मिले ना, तू सदा टोवती रहेगी। ए जिस कारण तू काल हो री सै, तू न्यूए रोवती रहेगी, तन्ने पति मिले ना, तू सदा टोवती रहेगी। जोबन हुसन जवानी तो है रे नागण के से फण में, तू क्यां तै इतना रोब जमा री, ए राजी हो री मन में, क्यां तै राजी हो री सै इब या पूणी कटी ना मण में। जाणो इस हिसाब नै, जाण जाओगे भाई? पूणी कटी ना मण में। पूणी कटी ना मण में। मण में। हाँ। पूणी भी नहीं कटी मण में। हाँ, इब तो मण में तो पूणी भी ना कटी। मण सूत हो। हाँ। पूणी भी नहीं कटी। और लोगड़ धरया है। इब तो पूणी कटी भी ना है मण में। और तू इतनी चढ़ गई, एक ऋषि नै पाणी नहीं प्यांदी। हाँ। हे पूणी कटी ना मण में, हे तू सदा रोवती रहेगी, तन्ने पति मिले ना। वो साले वरदान दे के नै माड़ा ही काम करया उसने, बताओ उसने के बेरा ससुरा ते सा मरे है। हैं? वो तो अपने ध्यान मगन थी। हाँ। फिर जो नाश कर दिया, मुंडा दे दिया नै, तो इसकी बात देखो, ये के कहे उसने। ए सती सती गा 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 जा। तेरी लागी नहीं लगन में, तू दमयंती की ढाल फिरेगी, बिछड़ के उस उपवन में, तन्ने पति मिले ना, तू न्यूए टोवती रहेगी। तन्ने ब्राह्मण का अपमान करया सै, तू सदा रोवती रहेगी, तन्ने पति मिले ना, सदा न्यूए टोवती रहेगी। बड़े बडेरे कहा करें सैं, ओ सच्चाई आँख्यां के नक्षत्र में, ए तेरा इसमें खोट नहीं सै, तेरा लग्या घमंड को नस्तर। ए उस मंदोदरी की ढालां वस्त्र, तू न्यूए धोवती रहेगी, तन्ने पति मिले ना, तू न्यूए टोवती रहेगी। या बात तो हमरे समझ में नहीं आवे, क्यों कही मन्ने? के समझोगे तुम? ना। ना समझो। हाँ। पहला तो काल पा री थी, पार्वती का बीज खोया गया था। पार्वती की ढाल तू बीज नै न्यूए खोवती रहेगी। अच्छा। दोबारा कहा उसने कि उस दमयंती की ढाल बिछड़ के बन में न्यूए सोवती रहेगी। हाँ। सुत्ती छोड़ गिर गया था नै। हाँ। पत्तियां का रस है, वो छोड़ गए ही नींद नै। हाँ। फिर वो उड़ के मिले नहीं। मिले नहीं। 12-12 साल बीत गए। हाँ। आगे भी तेरे लग्या भूल का नस्तर। अर वे मंदोदरी की ढालां बस्तर तू न्यूए धोती रहेगी। अच्छा। क्यों धोए थे उसने बस्तर? मंदोदरी ने। मंदोदरी ने। रावण ने उठा ली। ऋषियां ने, बैठे ऋषि खीर रांधे थे, एक मिनकी मरी बांह पड़ के। कन्या बना के करी सामरथ वेदपति मंत्र घड़ के। तो उसने रावण ठा लिया था, वो अश्वमेध थी, वो अश्वमेध किसकी थी? बाली की। जो बाली नहीं है, बाली सुग्रीव, बाली का गर्भ है उसके पेट में। बाली का गर्भ नै वा फिर ठा तो ली रावण ने। मंदोदरी नै हैरान होगी, अब यू ले तो जागा, तेरे तो पूरे दिन हो रहे हैं। वा एक जगह आचार्य देव महाराज बुलाई, तो ले आई, भाई ना मानने, मन्ने जांदी किते, तू ठा तो ले आया मन्ने। पर न्यू कहे, तू चींग मारे है, जब गर्भवतियां के गर्भ जापड़े हैं। बोला, अच्छा, के जरूरत सै आपां नै? बोला, ना, मैं तो जब उठूंगी, आड़े देख, आड लेगी, जनानी थी, स्याणी थी, कह बोझड़े की आड मेरे न्यू बैठ के उठ में, अब तो मन्ने वा चींग ला दे, जुणसी तो गर्भ पड़े हैं। तो उसने वा रावण ने धाड़ मारी चींग। उसका वो पड़ गया, उसका नाम होया था, वो लाग तारा ने पाल्या, उसने बाली ठा लिया, बाली का था वो अंगद। वो लड़का था अंगद। अर वा उड़ै जिस बाली ने गर्भ धरा था, वो तो बिछड़ गया। अर वा उड़ै उसने जब बच्चा गिरा दिया तो क्या होगा, मैल तो धोणा पड़ेगा ना। ये मंदोदरी की ढाळां बस्तर तू न्यूए धोवती रहेगी, ये तनै पति मिले ना, तू न्यूए टोहवती रहेगी। तेरी लख्मीचंद के दुनियादारी, बेबे झाड़ बणे तेरे गळ का। कण्व ऋषि तनै भार्या समझ्या, दुर्वासा समझ लिया हळका। मांगेराम जमाना छळ का, तू डाली ढोवती रहेगी, ये तनै पति मिले ना, तू न्यूए रोवती रहेगी। ये तुम न्यू ना और धोरै कोनी डटूं मैं, कदे तुम न्यू मानो, अक यो बूढ़ा क्या कहे, या सर्विस का तेरे को बात है। हाँ। यो ना गाण्या में राजी, हाँ। ना यो किसे तर्जां में राजी। हाँ। यो राजी इस चीज में है कि मन्नै भेद होणा चाहिए, यो गावै है के। ये बात ठंडी तो कोनी, गाणे तो घणे गा के रागनी ने। हाँ, हाँ। जो कुछ एक एक बात होती है, सवाल नै समझावै, वो सरल देख बता दे। यू सवाल नहीं समझाऊंगा तो इसके कोई बात ठीक कोई ना होगी। जो म्हारा you video बणन लाग रहा है, हाँ। इनके भी सूझ कोनी आंदी। हाँ। चैनल आळां के। ये भी न्यू कहे, भाई, सब गावैं हैं, दद्दड़, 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 दद्दड़। हाँ। ना तो म्हारै पल्ले पड़दी। हाँ। कि ये कहे हैं, ये इनके सारे हैं, कि नहीं भाई, फोनां में सारे गाए हैं। हाँ। पर पल्ले तो ना पड़दी। हाँ। के करां? बात ना खोल राखी चाचा, असल तो गाणिये नै कम बेरा है, बेरा है तो खोलदे कोनी। हाँ। बेरा ए घाट सै। ईब इस पर रामायण के पता ए घाट हो रहा है। तुमने तो मांगे देख रहे। वो तो मांगे की ये, सबसे ज्यादा तो मांगे खोलूं कर रामकिशन व्यास की खोलूं मैं। क्यों इनके धोरै रह रहा हूं मैं। सांग देखण का चाहड़दा किते करदे उड़ै जांदे आ बैठ चोखी थी। बचपन में खटक लागी थी, तेरे तो ही बड्डा हो लागी है करा, मेरे बचपन में लागी थी। हैं? इब घणी ला दी, वा पहले गाने मेरा नहीं। इब घणी लागी। इब तन्नै एक बात का न्यू बेरा पट गया, भैया, माँ के कौन जामी, न्यू भी पूछे मेरी। एक बार बता, मन्नै न्यू बेरा आड़ै खजाना है। बाल की खालता रहे यू। हाँ। भाई, कौन माँ की जामी, फिर कौन कहाँ ऋषियां खून की बणी, क्यूकर बणी? हाँ। वो सारे हाल खोल दिए, यू इतना ज्ञानी बना दिया है। हाँ। भाई, जो मंदोदरी है रावण की बहू, हाँ। वा भी ऋषियां खून की है। किसी माँ बाप की जन्मी हुई नहीं है। द्रौपदी है, हवन से पैदा करी थी ऋषियां ने, ऋषि काच ऋषि ने, ऋषि लाज ऋषि ने, वा भी उड़ै पैदा करी है। और जो सीता है, या भी ऋषियां खून की है। आज शकुंतला का बेरा लग गया। आज शकुंतला का तुमनै बेरा लग गया भैया। विश्वामित्र का तो बीज सै यू, और मेनका की जामी हुई है। हाँ। जब सत तोड़दे भाजगी गेर के न, किसने पाली, क्यूकर पाली, अगन कर दिया, फिर इसने सब क्या आएगा? जब बण्या भाई डाकू दायू, इस बात तै बाहर ही दे आपां। अच्छा, ये रामायण रुमायण जो बामण बातें हैं, हाँ। इसे तो चाली। और किसकी? वाल्मीकि की सबसे बड़ी रामायण है, फिर तुलसीदास की है, फिर कुराली आले की है। ना चल रहा है, रड ले जानी पड़े धर के, इतनी बड़ी बताई। अच्छा। पुस्तक के सहज के भंडारण कर दिए उसने। तुलसीदास की तो दुश्मन घणी हो गए थे आड़ै इसमें, वाराणसी में। उनकी उस खोल के वा बुहा ए दी थी। अब पाखंडी है तो गुंडा है तो वो बेचारा ब्राह्मण बना बनू के मसाने ब्राह्मण वाला बुहा दी। फिर उसकी जो घरवाली थी रत्नावली, रत्नावली रोज नकल करया थी, जितनी वो लिखदा रामायण उतनी वा लिख लेंदी। उसकी नकल जब उन औरां ने बुहा दी, जब वो रोण लाग गया, ने वो क्यों रो है? उसने रत्नावली एक दिन दुदकारी थी, फिर लखाया नहीं वो किसकी है या। हाँ। तनाव कर दिया था। हाँ। और क्यों इतना बहमी हो गया वो, मेरे की ढाला, भाई, जोरे ढाला, वो बेफिक्र हो गया। वो डिगर गी उनके पीर, जावत की ये पीर तो जाना पड़ेगा। वो गेल्या ही जाकर रात ने हड़ा सांप काला नाग लटका था, उसने पकड़ के चढ़ गया। आस्की का खटका तो इसा यो है। वो पकड़ के चढ़ गया और जोड़ी मानी उसने, तो काला नाग का है ना, मेरा भी काला नाग है दूसरा। तो रत्नावली की मिसाल है या, तुमने सुनी होगी, जितनी नीत हराम में उतनी हर में हो। चली जा वो किंटन से पल्ला पकड़न को। तो या मिसाल उड़े की है। उसने फिर उस दिन उसका गुर ला दिया। ने बोली, इतनी नीत हराम में कर रहा है, इतनी हर में कर ले ने, लिखे तो रामायण। अरे तू क्या उटूर हो रहा है, आड़े भी ना पीर में भी ना बसने देंदा मन्ने। तो उसने उस दिन पाछा वही साथ अगन कर दिया, हाथ भी को लाया, ऊपर दूर ते न्यू कर दा। अच्छा। हाँ, त्याग दी। रत्नावली ने त्याग्या नहीं। जब बता एक बीरबानी जीत का आवे है, मर्द जीत का नहीं आंदा। हाँ। जो ये कथा है ना, उसमें बीर जीते है। आज की ढाल, आज भी हूँ, म्हारा मोटे दिमाग में है, आज वा मिसाल कोन्या, ना लव मैरिज करके ना छोरी तो जीते, वा कहेगी जो करोगी। शकुंतला। अरे शकुंतला क्यों, आज ये 70 तला, आज ये शकुंतला एक से, ये 70 तला रही राजे। उसकी चालेगी। दूसरी शकुंतला हो रही है। शकुंतला के करे? छेड़ दे, शकुंतला धर दे। चलन जा। अच्छा। तो भाई वो अरसा बीत गया, तो वो जो जोरे वर्गे स्याणे माणस थे, सुरेश वर्गे, कनौ ऋषि का आश्रम में, वो कहने लगे, महाराज, आप ध्यान नहीं दे रहे, या लड़की नहीं दिखदी आपने। तो उसका कहने तो वो लड़की धोरै आ गया। अब बेटी, क्यूकर बात से तेरी ब्याह शादी का? अब पिताजी, मैंने शादी कर ली, मैं तो गर्भवती होगी, न्यू न्यू हूँ। उसने बड़ी प्रशंसा करी उसकी। कौन से वो कनव ऋषि थी बतावा? कनव ऋषि तो ही बतावे है। और लोग कौन लागे उसका, वो लागण दे है। और दो लोग कौन लागण दे उसके? वो आप पूछे, अपनी पुत्री पाल नहीं रहा हो। अब पुत्री न्यू न्यू ही भैया तो मेरे तै लाचारी होगी, शादी शुदी का ढंग अर तू तो ये बड़ी ये बता दी, नहीं ये न्यू को इसकी शादी करवाओ है। तो अब बोली, पिताजी, मैंने शादी कर ली, आपने फराम रो, आपकी याद बजा दो, मैंने मेट दी। एक दिन और कहो थे आप, बोला, बेटी तू सही लिकड़ी भी, तन्ने तो चाला कर दिया। इतनी पूछ के फिर उठ गया। अरे भाई ऋषियो, क्यों मेरे जीन जोड़े बांटो, मेरी लड़की ने तो मेरा बसान कर दिया, शादी कर लिया तो कोई दसियंत दासियंत से राजा, उससे शादी कर ली इसने तो, मैं तो कर दिया ने फराम, राजा से शादी करी, और क्या चाहिए था? तो उसमें वो बोले, शादी तो कर दी फूफा, इब इसने यू 6 साल का इसका छोरा हो गया, आड़े रखेगा के? ओहो, भाई बोला, मैं तो फिर बात करके आऊँ। बेटी, छोरा हो गया, छोरा उस दिन पूछा था तू गर्भवती की, तन गिणिया ही नहीं तने। छोरा हो रहा मेरे 6 साल का। फिर बेटी तने जाना आना, जाना आना, तो महाराज एक दिन न्यू बन गई के मेरे तो, मेरे ख्याल में एक ऋषि आया था दुर्वासा मुनि, और वो बेढब शराप दे गया। मैंने तो ख्याल में वो अड़ रहा है मेरा आगे तो। ना तो यू दुष्यंत महाराज इतने दिन आवे नहीं, इतना स्याणा राजा हो गए ने, इतना चायला राजा हो गए ने, मेरे से वादा करया, अंगूठी दे के गया। तो वो आकर उन्होंने बोला, भाई इसने तुम न्यू करो, हस्तिनापुर छोड़ के आओ। स्याणी बहू बेटी अपने घर अच्छी, बिना ठिकाना अच्छी है, बिना ठिकाने कुछ ना। और हस्तिनापुर में पहुंचा दो भाई, घरां बिराणे कुछ ना। इस यू तो बिराणा घर से, घरां बिराणे कुछ ना। तो वो बोला, मैं जब लखाऊं सूं इसका नहीं, 4 घड़ी हो जा है। अरे भाई, शकुंतला कानी देखूं तो मेरी रोम खड़ी हो जा से। म्हारे कैसे नरभागां कैसी फूलझड़ी हो जा है। और जो ये चंदन है, चंदन का चंदन नहीं घसे तो कितने स्याणे हो तुम बताओ। चंदन का चंदन नहीं घसे तो स्याणे माणस हो, तुमने तो बेरा है, सुरेश ने तो ना बेरा होगा। फूल वो लीलबड़ी हो जाए। लीलबड़ी के हो है? लीलबड़ी के पेड़ नहीं हार दे अपने। हाँ, अगर जे यू ना हो, चंदन का चंदन नहीं घसे तो वह धरी धरी लीलबड़ी हो जाए, वो चंदन नहीं रहता। जै बीबी खसम के धोरै ना हो, चंदन हो है, यू चंदन के चंदन घसै तो ठीक, अर ना तो वा लीलबड़ी होगी। उड़ै उसने उदाहरण दिया है, वा लीलबड़ी हो जा है। गाणिये गलत गावै हैं राजबीर, न्यू कहे चंदन का चंदन घस के लीलबड़ी हो जाए। ना। चंदन का चंदन ना घसै तो, ना घसै तो लीलबड़ी हो जाए। ना घसै तो लीलबड़ी हो जाए। ना घसै तो। हाँ, उल्टा बड़ गावै। हाँ। घसै तो फिर लीलबड़ी क्यूकर होगी? फिर तो चंदन ए नहीं रह गया। चंदन का चंदन तो न्यू भी कहेंगे, चंदन का चंदन तो घिसता नहीं, चंदन तो अलग उसको घसाया जाए। हैं? अलग चीज में घिसा। अरे जुणसी चीज का उदाहरण दे रहा हूँ, अलग चीज पर क्यूकर घसा जागा? चल रही है कथा। हाँ, या ठीक, ठीक। कथा में चालण दो, कथा में। कथा में ठीक है। ठीक है जी। हाँ, बैठे रहो चुपचाप। तो चंदन का चंदन नहीं घसै तो उस रूख की लीलबड़ी हो जाएगी। समझ गए? अरे भाई, इस कानी देखूं तो मैं, या याणी बन कर है, स्याणी बन कर है, क्यूकर के रवै, वा इसकी खुशी है। इसने हस्तिनापुर छोड़ आओ। स्याणी बहू बेटी ठिकाणै आच्छी, बिना ठिकाणे कुछ ना। इसने हस्तिनापुर छोड़ आओ, घरां बिराणे कुछ ना। इब जुगरी बाबा का घर तो हाड़ै, और इसका तुम कह्या मानो नहीं, तो यू के करा आड़ै? ना, कुछ नहीं। कुछ नहीं, इब या उड़ै छोड़ण की होगी। भाई, जै या करेगी बात, याणेपण की तो याणी बन के रहेगी। जै या बात करेगी बालकपण की, तो या बाणी बन के रहेगी। जै या बात करेगी भाई राजापण की, तो राणी बन के रहेगी। अर भाई, जै या बात करेगी स्याणेपण की। स्याणेपण की, तो या स्याणी बन के रहेगी। इब इसने अपने मर्द के धोरै भेजो, पांज सिरहाणा कुछ ना। इसने हस्तिनापुर पहुंचा दो, घरां बिराणे कुछ ना। स्याणी बहू बेटी ठिकाणै आच्छी, बिना ठिकाणे कुछ ना। तो यो भाई, उननै सारां नै स्कीम कर ली, जणू छोड़ां। यो छोरा भी जिब व्यापार होगा, जिब कुछ धर्म पालना की ख्यास करेगा, धर्म पालना के चीज हो है, धर्म की पालना। यू छोरा जिब ठीक होगा, जिब धर्म पालना की रीति करेगा। बीर मर्द के बारे में भी या भी सोचेगी, जिब वो जती सती का पूरा विश्वास बनेगा। इस छोरा का इसा भविष्य, जणू यू चक्रवर्ती बनेगा, अपने तख्त पर जाकर राज करेगा, तो जिब यू जती बनेगा। इसने उड़ै पहुंचा दे, ओढ़ण जो साल दो साल ले, आड़ै भगमा बाणा कुछ ना, हम तो बाबा जी सां। हाँ, न्यू थे। न्यू है बात। इसने उड़ै हस्तिनापुर में भेज दो, घरां बिराणे कुछ ना। स्याणी बहू बेटी ठिकाणै आच्छी, बिना ठिकाणे कुछ ना। कुछ ना। आखिरी आ गया श्री मांगेराम का अर भाई उनका काम जो तुम सुनते आओ हो, जिसने दुनिया न्यू कहा करे थी, यू लख्मीचंद सै। ओ लख्मीचंद भी ना था, वो तो किसी मजबूरी में आया था। ओ भाई, गंधर्व बन के आया था, उसका देश पसंद भी ना था। आ तो गया उस देश में, चौगरदे फिर के देखण आला, वो इसा मंदबुद्धि भी ना था। तो तीसरे लफ्ज में आ तो रहा था, पर वो आड़ै घणा खुश आनंद में ना था। वो फिर था, खुश आनंद में नहीं था, हांगा हो रहा था उस गेल्या। इब तुमने सारी बात का बेरा है, लख्मीचंद के 42-40 साल का तो हो गया, बताओ हैं बडले। और उस दिन तो 15 साल का ब्याह जाया करता, 16 साल के, 17 साल के संतान हो जाती। तो इतने 20 साल में तो कह जो कुछ जा मिले है, एक के तुलेराम क्यों होया उसके? तुम तो गए नहीं उड़ै, के कोई थारे में तै गया है लख्मी बामणी धोरै? तो वह देवता ही जीवे थी, म्हारे बरगे तो उसने फेट का रहे हैं ना भाई, इस कुटी में के करे, जब तुलेराम ने कोठी बना ली, ये बिल्डिंग खड़ी कर दी, तो इस कुटी में क्यों बैठी है? हाँ। दादी, बात बता भाई। के बात बताओगी? इसमें ब्याही आई थी, थारा दादा इसमें ल्याया था मन्ने, ठीक बैठा के आड़ै बैठी हूँ। आड़ै न्यू सोचूं शरीर पूरा हो जा। वा भी सत पै थी। वा भी सत पै थी। घणी खोदणी है तेरे बरगे स्याणे, महाराज बरगे स्याणे उसने खोदें। भाई साची बता। अरे बोला, के साची बताऊं, एक दिन आया था बस। मैं समझ गई, हो गया सभा सारी। एक दिन आया था। ये तुल्लेराम हो गया। भाई तुल्लेराम हो गया। उस दिन गर्भपात लग गया था, उस दिन आया था, उस दिन भाई ठीक हो गया। तो ना तो हमने भी दिखे उस दिन, क्या तो किसके बहाने पिछाण के कितने हैं, 10। टेका जी मर गए 11, उसको सात, उसके इतने, जब तो इतने हुए थे। यू तो बंदा तो ईब भी लग गया है, ईब लग गया, जाओ ईब के, ईब तो इतना बापर हो गया, सबका एक एक हो जब भी घणा हो गया सौदा। हैं? सही है। जे महाराज एक एक हो, तो जब भी बच गया ये तो ईब तो। कृष्ण की देन है, फिर भी तो की है। हाँ। भंडारण भर लिए भी। वो की तो है कि कृष्ण की देन है जो कहेंगे थारा म्हारा बधी रहा है। हाँ जी, हाँ। हैं? तो आज ये जो कोई आंदोलन करके बैठ जा हैं, इंदिरा के टाइम में भी म्हारे धोरै ये आंदोलन हुए थे। अच्छा, कथा पे। कथा पे। मन्ने को बात करनी पड़ गई। चलन जिंदराली वाली बता, तो लग गया। कथा पे आ गए, कथा। अच्छा। ओ न्यू को है या ना बताओ कथा का। कथा बता। मैं मका बंद कर दिया। कथा तो यही बढ़िया थी। हाँ, यही बढ़िया, चल पा तो। फिर अपनी कथा रह जाएगी एक। कोई नहीं रे। कथा क्यूकर रह जाएगी, हम बैठे हाड़ा से सांझ हो जाओ, कथा ने क्यूकर छोड़ देंगे एकदम। नहीं, या भी वो बात है, या भी कथा ही है। ते उसने इमरजेंसी लाई दी रे, कुणसा बैठा मर दो रे, राजवीर पुजवीर, कुणसा है? हाँ, राजवीर। जगतू। छोड़ गया, हाँ। और जोरा बैठा था जब तो। हाँ, जोरे ने ले आवा खेत का। कहे कोई ना, जोरे ने बैठा ने जाड़े है। हाँ। तो उसने इमरजेंसी लाई, बिना बेरे सेक्रेटरिया ने गलत राय दे दी थी कि राजी हैं लोग। हाँ। अगर बच्चा दो या तीन, हाँ। उसका नारा था दो या तीन। अर ईब आज से एक। एक। तो जब उस दो तीन पर दुनिया के ऑपरेशन होने लागे, खिंचगी। हाँ। हाँ, लोगां ने गंडासी ठा ली, लुगाइयां ने भाई स्कूल में आ रहे हैं इमरजेंसी करण आले फलाणे। हाँ। लोग इसे डरते बेचारे भाज रहे थे, जेल में जा जा लोगों ने पता जेल तो कौन की चीज हो है। हाँ। अरे बाहर लो, बोला हमने तेरी बेबे काटेंगे आगे डॉक्टर। हाँ। भौंकते ला रहे थे कंप। हाँ। ओ इतना करड़ा कसूता इमरजेंसी में इसी गेर दी। अब सब किम गेल पड़ लिया, जो को आज आंदोलन किसानां का हो रहा है हमारा। आज मोदी पड़दा नहीं। हाँ, हाँ। हाल वो ही कर रहे हैं। हाँ। और चरण सिंह आ गया, मोरारजी देसाई आ गया, राजा फलाना आ गया। इस ड्यूटी है। वह तो अपनी ड्यूटी पे मरी है, वह क्यों मरी है? ना। उसके पत्रकारां ने बुलसी है गोलियां से। तो भाई खिलाफ तो करा, कौन किस चीज पे हो जा। आज हम यू गलता यू मान रहे हैं भाई, इसने किसानां का विरोध लिख दिया के कानून। और उस विरोध ने बांस का हमने कोई नहीं बता रहा, बात तू सारे बोले हुए फिर। हाँ। अब भाई कसूत के है? फकीर की बोला दिया झूपड़ा फूक, इसके नत्थू रो हैं। और के थोड़े से ही भाई, आड़े तो डेरा लाना है। वाह बाबा बोला, ओ रोटनाथ, बोला, वाह हम तो रोटनाथ था कि तेरे वहाँ म्हारे के आठ लाग गए है। बाबा, अर भाई मेरे वर्गा एक बेकार होया जो करीब आँख ना पूंझना, कुछ थोड़ धकावे नहीं, उनने देख जा के आठ लाग गए है। सारी चीज है दादा। हैं? सारी चीज। ठीक है। बुढ़ापा तो सारा ही हो जाए। सारा ही हो जाए भाई। पराये दिन सपना सुख नाई। हाँ। सपना के भी सुख गए, पराये दिन हो गए तो। हर भाई महाराज की तो चाल है बताई। दम दराज सही तो। दमदमाट। दम दराज ते। तो कथा कढ़ाई थी सुरेश कित गया? वो भरत है। अच्छा, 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 अच्छा। तो या जिसने लक्ष्मी चंद कहे थे, भूल जा है तू, और नहीं याद रखदा, सारा जिंदा ही नहीं। देव लक्ष्मी चंद भी ना था, वो तो गंधर्व बन के आ गया था, उसका देश पसंद भी ना था। और चौगरदे को ध्यान मारा करता, देखा करता। वो सब मंदबुद्धि भी ना था, मतिमंद भी ना था। मतिमंद भी ना था। और आया था आड़े, फिर वो घणा आनंद मना था। तो मांगे राम पिछाण ले जांदे। कौन पिछाण ले? राजा दुष्यंत शकुंतला को। उड़े छोड़ गा हो इसने। मांगे राम पिछाण ले जाते, बिना पिछाणे कुछ ना। खुल गए ताले, है के नहीं खुले? मांगे राम पिछाणे जांदे हैं, बिना पिछाणे कुछ ना। अर बहू बेटी ठिकाणा अच्छी, बिना ठिकाणे कुछ ना। इसने हस्तिनापुर में ले जाओ अर घरां बिराणे कुछ ना। तो उसने उड़ै वो ले जा है, राह में एक तला आ जा है, माँ बेटा ने तिस लाग गया वह उनने, शकुंतला ने अर भरत ने। वह न्यू पाणी पीण भी लागी उस तला में, पहले न्यू पिया करदे, आंधळा लिया, अरे न्यू, ए न्यू, न्यू पीवे थे। वा गूठी दो एक बांगला में उसमें तला में लिकड़ गई। जो राजा दुष्यंत ने गूठी दी थी कि या गूठी लेके आ जाइए, या तो निशानी रहेगी। तो वा गूठी उड़ै लिकड़ ली, उसने कोई ख्यास नहीं। क्यों? दुर्वासा मुनि का श्राप मिल रहा। होणी चक्कर काट रही, बहुत बड़ा था, दुर्वासा मुनि ने दे रख्या यू। वा गूठी लिकड़ गई। अब जै या गूठी रहेंगी तो दुष्यंत पहचानेगा इसने। हाँ, रंडी है। वा गूठी और उड़ै कढ़वा दी। राणी हो जाएगी यार। हाँ, तो उड़ै गई, वा जांदे ही बोला, "कौन है तू? दरबार ला रहा था जो गरीब आपां लाए बैठे।" वो बोला, "भाई, कौन है तू? मैं भूल गया।" भतेरी तान मारे उसने। "महाराज, ऐसे कैसे नाट रहे हो? आपका लड़का है ये, मैं आपकी राणी हूँ। वचनां ने याद करो, पांच तत्वां ने याद करो। आपां ने अग्नि, जल या वायु का सहारा लेके ये खेल रचाया था। तो ऋषि की कुटी, कण्व ऋषि की कुटी में आपां ने आनंद खेल भी करया था, छोटी ही कुटी में। तो आ तो कहो हो, मानता तो कोई नहीं, माने क्यों करे सराप ऋषि का? जब आपां इन बाब्यां तै डरां हां, बाबा ने तो भौंको काठी घाल ले ना। ऋषि का सराप मिल जाए तो बेटे तो धक्के खांदा फिरे, किते जोगा नहीं रहे। साधु को भगमा बाणा है, ब्राह्मण को, गऊ को, ये सेवा करण के हों सैं। इनकी घणी अब्दुल नहीं करया करदे बात। हाँ भाई, ठीक सै। तो वा उड़ै जाके खड़ी हुई, बोला, "महाराज, न्यू क्यों नाटे है?" बोला, "और मैं सूं तेरी बीर।" बतान लाग गई। तो क्यां नै माने? न्यू बोला, "मेरा कोई बीर ब्यार नहीं, सारे राज आळ्यां नै, दरबार आळ्यां नै, सब नै कह लिया भाई, देख किमे न किमे तो बात।" हाँ। तो कोई ना मान्या भाई। नहीं मान्या तो उसने फिर न्यू कहा कि मेरे पे गूंठी है आपकी। गूंठी आपकी सै, तो वा गूंठी, न्यू बोला, दिखा कड़ै। हाँ। इस बात पै आगे। अक वा गूंठी दिखा कड़ै है। वा गूंठी तलाब में लिकड़ ली। वा लखाई, उसने देख्या गूंठी तो कोन्या। न्यू बोली, "या डुब्बा कड़ै पड़ी? गूंठी नहीं। महाराज, मैं तो आपकी गलती में होगी, गूंठी तो किते लिकड़ गई।" लिकड़ गई तो भी रवाना हो, माँ बेटा धक्के मारे है। अगर धक्के ना मारे, न्यू बोला, "झूठ, तू सारी झूठ बोले है। मैं कदे सोधी संभाल के बन में गया नहीं, मन्नै कोई लड़की सताई नहीं।" बोल पड़ गई। बोल वा दुर्वासा मुनि नै गेर राखी रे। वो चक्कर घूमा उसका। उसका चक्कर घूमा था ने। मैं ले जाऊंगा तुम्हें। हाँ। झूठ आड़ै रागनी ही की टेक याद है, मैं बता देना कि मैं सुना दूं एक भजन हाड़ै था तो भाई। सुरेश, आड़ै एक भजन था यार। हटके फेर मिले थे, कटके फेर मिले। नहीं। बोले सै झूठ न्यू है भाई। आई याद कि मैं कोई सहारा नहीं दे यू मन्नै, के करूँ इसका? रे बोले सै झूठे मेरे हृदय समाई ना, बोले सै झूठ मेरे रे हृदय समाई ना, बोले सै झूठी। जिस दिन तै मन्नै राज संभाला रे क्यांना कोई सताई ना, हाँ, जिस दिन तै मन्नै राज संभाला रे क्यांना कोई सताई ना। तेरे किसी बीर शकल की आज तलक में कोई हसनापुर आई ना, बोले सै झूठ मेरे रे हृदय समाई ना, बोले सै झूठ। देख विलापा, कौन ऋषि की कुटी में मिले थे, बोल्या या और सबतै फालतू झूठ। क्यों? कौन ऋषि तै गौड़ ब्राह्मण बणते कदे हम चंद्रबंशी जमाई ना, वो तो गौड़ ब्राह्मण, हम चंद्रबंशी ब्राह्मण के कदे भी बणा जमाई ना। क्यों बोले सै झूठ म्हारे या बात समझ में आई ना, बोले सै झूठ म्हारे रे हृदय समाई ना, बोले सै झूठे। क्यों? हम चंद्रवंशी, कनाव ऋषि गौड़ ब्राह्मण, उसका जमाई एक क्षत्रिय कैसे होगा? या तो झूठ बोल रही है। नहीं, बोला महाराज, झूठ नहीं है, न्यू न्यू है। बोला तेरे किसी बीर दुनिया में मन्नै कदे दई दिखाई ना, अरे तेरे किसी बीर दुनिया में मन्नै कदे दई दिखाई ना। चंद्रवंशी ब्राह्मण के घर कदे होते देखे ब्याह रे सगाई ना, बोले सै झूठ मेरे हृदय समाई ना, बोले सै झूठ। देख मांगू राम जमाना छलकाया मेरी समझ में आई ना, हाँ श्री मांगू राम जमाना छलका रे मेरी समझ में आई ना। कितने बरस बीत गए, छोरा कोड बड़ा हो रहा, आज तलक तू इस हथनापुर में कदे दई रे दिखाई ना, बोले सै झूठ मेरे बात समझ में आई ना रे, बोले सै झूठी। तो नहीं मानता भाई वो। सारे तेरे बरग्यां ने, सब ने, सुरेश बरग्यां ने ताण मार लिया, अरे महाराज, न्यू तो ना चपटे कोई, किमे न किमे तो बात सै। न्यू बोला, कुछ भी बात कोन्या। तो वह दोनों माँ बेटा धक्के दे के निकाल दिए उड़े तै। वह रोते चल रहे हैं। लड़का रोवे है कि मेरा पिताजी माँ क्यां तै नाट गया, रोण लाग गया। भरत। भरत। भरत रोण लाग गया कि यू क्यां तै नाटे है मेरा पिताजी तन्नै। न्यू तो वा भी रोवे है कि भाई करम फूट गए ज्यां तै नाटे है। यू है तेरा पिता और मेरा खसम ही, और तो खसम मैं बनान ते रही और पिता तू बनान ते रहा भाई। चाल किते देखांगे। उपवन की तरफ होते जा है, हूर मेनका और इंद्र लखावे हैं कि म्हारे भगत इतने गहरे क्यां तै रोवे हैं। तो मेनका लखावे है स्वर्ग में बैठी बैठी के उपवन की तरफ लखाओ। उनकी दिव्य दृष्टि बहुत तेज थी, स्वर्ग के राजे थे वो तो। स्वर्ग से देख रहे हैं, देखे तो ओहो महाराज। बोले हाँ। बोले या तो मेरी लड़की है। बोले, तेरी लड़की? इंदर उधड़ के पड़े, तेरी लड़की? तेरी लड़की कैसे होगी? बोला, मेरी लड़की ऐसे होगी, बहुत दिन, 12 साल बीत लिए, इतने दिन रोक लिया थोड़ी है, या मेरी लड़की है। तन्नै ऋषि उसका विश्वामित्र का सत तोड़न खातिर खंदाई मैं, के सत वहीं टूट्या था, या लड़की जाम राखी है मन्नै। बोला, फिर उस दिन क्यूं तन्नै कोनी बताई? उस दिन क्यूं तन्नै न्यू कोनी बताई? तो बोला, मत लाइए दाग खोड़ के। खोड़ के दाग भी नहीं लाऊं और सत भी तोड़ूं। क्यूकर बणे या बात? तू होगा हिसाब है, दाग सत भी तोड़ दूं और दाग भी ना लागे खोड़ के। ज्यां तै तेरी अक्कल मारूं थी, मतलब कितना तपस्वी है, तन्नै बेरा पट्या आज ताईं दाग का, इब दाग के है, उस दिन तो तन्नै हांगा लागे, कामदेव भेज्या, पवन देव भेज्या, और आज तन्नै इस खोड़ का डर लागण लाग गया। या लड़की मेरी है। जयराम जी की, मैं चली, उपवन में जाऊं, मैं नहीं रहती स्वर्ग में। अच्छा। तो इंद्र नै जवाब नहीं आया, मुंह बाए का बाए रह गया। और हूर मेनका उस लड़के कानी, रोते कानी, लड़की नै देख के स्वर्ग से आ गई उपवन में। दोनों ने पुचकार के कि वो उल्टे हटके कौन ऋषि के उसमें नहीं जाएंगे। ये पूरे वादे हुए हैं, जैसे आज इस फकीर नै हम दबा देंगे आड़े तै इस मंदिर तै, यू बोहड़ के नहीं आओगा, यू बोहड़ के नहीं आओगा अपने धोरे। कौन ऋषि का मंदिर में तो जावां ही कोन, के कहेगा, मन्ने तो गिरी ही कहेगा, उसने के बेरा 10 दिन तने खोट करया है। यो तो मन्ने कहेगा ना, जाण दे बेटी कड़े पुत्री मन्ने पाली, तो अभागण है। इब तो माँ उस में तो जा नहीं सकते, बेटी फिक्र ना करे, अब मैं ले चलूंगी तने जगह से रे। इतने तेरा पति तने नहीं मिलेगा, इतने तेरी साक्षी मैं रहूंगी मेरी माया, तू डरे मत। मन्ने जामी थी तो। तो उर में इनका ऋषि काश्यप का आश्रम में ले जावे है। ऋषि काश्यप ने बड़ी आव करी, बहुत आनंद के दिन भोगवाए। तो उड़े ते वो मछियारा जब जाल लगा के मच्छ काढ़े, मच्छ का चीरिया चीर दे, वा गूंठी पागी। राजा दुष्यंत की गूंठी मिले उसने। वा गूंठी देख दे मछुआरा नाम बांच्या को हो, या तो राजा दुष्यंत की गूंठी है भाई। अब भाई इसके तले रे राम ने, मैं तो भाज गया, गूंठी दे आऊं उसने। वा दुष्यंत ताईं जब गूंठी दी उसने, वा बांची, या गूंठी तो वा है जो, ओहो, उसकी चौंध जब टूट गई कि या तो तने शकुंतला ताईं दी थी। और उसके धक्के मारे उस छोरा के भी, वो छोरा भी तेरा अर वा भी तेरी, बीरबानी। ओ, तने तो बहुत गलत काम करा, रोण लाग गया उड़े। आंख्यां में आंसू आ गए, मर गए जमा। करतू ठा दिया, कित्ते जोगे नहीं रहे। पूरे झमेले छिड़गे, अर सहम के सांप से लड़गे, आए मुसीबत में। पूरे झमेले पड़गे, मुसीबत में गहरे छुड़गे, आए मुसीबत में। पूरे झमेले पड़गे। के राय अंगेजै ना अंगेजै, इब जाम उसके दूर। क्यूकर शान दिखाऊंगा या चिंता चित ने चूर। किते जोगे नहीं रहे हम, होगे सां माणस और, आए ना तिरपुत में। होए ना क्याहें जोगे हम रे, फंसगे मुसीबत में। रहे ना क्याहें भी जोगे, फंसगे मुसीबत में। रोण लाग गया, सिर मारण लाग गया। क्यूकर जाऊं शान दिखाऊं रे, खोट होया घणा भारी। मेरा ये पुत्र रोवे था दरबार में, मेरी थी वा नारी। धक्के दे के काढ़े आड़े ते, लोग कहवैं थे तू तैर सत था भरत में। क्यूकर शान दिखाऊंगा उसने रे, आगे मुसीबत में। क्यूकर शान दिखाऊं। और दिन दिन कला घटती जा सै, इब मुरज बैठ जा वारया। आठ पहर 24 घंटे में रोवण लग्या बेचारा। सतवादी दुष्यंत दुष्यंत हो री थी, आज म्हारे खोट ने मैं ऊपर धरती के दे मारया। नहीं रही शान दिखावण के कोई सी सपत में। क्यूकर शान दिखाऊंगा जाकर आगे मुसीबत में, क्यूकर शान दिखाऊं। श्री मांगे राम ने मुंह दिखलाणा रे महंगा पड़ गया भाई। देख गूंठी का हाल उसका तो चेहरा उतर्यो भाई। के सफाई देऊं जाके उर ते बेचारी और रोवे थी मुफ्त में। फंस गई मुफ्त में भाई रे, क्यूकर शान दिखाऊं हम ते आ रे सां मुसीबत में। रो के अर राजा बैठ कर ने विचार करता है, कित जाऊं और कित होऊं। घोड़े पर चढ़ के राजा दुष्यंत कण्व ऋषि के उसमें जावे है। कण्व ऋषि के में पाई नहीं, देखे है। कण्व ऋषि बोले भी है, भाई कौन है तू? के महाराज कोई भी नहीं, मतलब मुंह ही दिखाने का नाम। न्यू कह के न घोड़ा दौड़ा दे, दौड़ाता रहे, वन में दौड़ाता रहे। ओ लड़का 12 साल का हो गया। और 12 साल का जो भरत था, वो दो शेरां के बीच में खेले है। दो शेरां के बीच में खेलते हुए ने देख के और राजा दुष्यंत उड़े जा है, बेटा किसका है? ले बोला, महाराज, एक राजा तो था, पहचान लिया, 6 साल का हो रहा था, जानकार हो रहा था छोरा। शेरां में खेल रहा था। शेर खिलावे थे उसने, वो भरत था, छोटी चीज नहीं था। हिंदुस्तान ते भरत कुहाणा वो था लड़का। अच्छा, अच्छा। वो बहुत भागशाली था। उसके माथे मण थी, पदम था। वो छोटी चीज था नहीं। दुष्यंत का शक हो गया शायद छतरी का। छतरी का है, छतरी बीज से। छतरी बीज बिना शेर हम कड़े खेलेगा? सै छतरी बीज भाई। तो उस बेचारे ने लाकर उसके गेल मुलाकात करे है, पिछाण तो लिया। फिर उसने भरत ने विचार ला, तू इब्बे ना बतावे, यू से तो हुए धक्के मार मार काढ़े था जुणसा। ओए पेड़ है यू। तो बोला, मैं असली बताऊं? बोला, बता घोड़ा आले, मैं बता दूं, मैं बाप बूप ने तो किमें जाणदा। केरा कोडी है, केरा किसा है, केरा कुलक्षणा है, ले मैं क्यों कहूँ, बाप बण्या होगा कदे। पर भाई मेरी माँ ने जाणू, मेरी माँ के बराबर सतवंती बीर नहीं है। मैं शकुंतला का हूँ और बोल। अरे भाई, आड़े यू आश्रम है काश्यप ऋषि का। काश्यप ऋषि ने नाना कहूँ हूँ, अर मेरी नानी मेरे धोरे बैठी है। बोला, नानी अर उसके चौंधे टूटे कुआ, कथा पुराणी कण्व ऋषि ने बताई। हाँ, उसके बाद याद आ गई, जो कथा गा दी थी, सांग तो उड़े गा दिया था। तो उड़े तो उसका ध्यान में आई को हो, वा है तो या तो उर मेनका आ रही है स्वर्ग से, और कोई बात है कोई। जब जाके वो ले गया भीतर। अरे भाई, वो शेर आप पे छोड़ के चाल दिए। अगर भाई तड़के खेलांगे, आज नहीं, जाओ। भरत ने कहा शेरां ताई, तड़के खेलांगे भाई, आज नहीं। उसने भीतर ले जाके ने, अरे भाई, वा देखी शकुंतला, शकुंतला एकदम से मुंह फेर लेती है, ओह, आज यू आ गया। तो उर मेनका फिर उसका न्यू कहा, बेटी मुंह ना फेरे, तेरे के लिए है। वो तो दुहात्थड़ मार के रोण लाग गया, ठाडू ठाडू, आंख्यां में तै पाणी के नीर बहण लाग गए। अर वह भाज के शकुंतला के पाएं पड़ गया, माथा टेक लिया पंजां पे, और दोनों पिंडी पकड़ के छोड़ दिया, नहीं भागवान मन्ने बख्श दे, मैं तेरा गुनाहगार हूँ, कोई राणी नहीं है, कोई मेरा और पुत्र नहीं है, राज भी इस्से का है भरत का। राजा हस्तिनापुर का राजा कौन होया? भरत। उड़े उसके भजन मेरे याद नहीं है, यू आड़े का उस भजन गावे, उसने पाँव पकड़ के नर, हूर मेनका सहारा दे है कि बेटी, बीर ने नरमाणा पड़्या करे। इसते गलती हो रही, तू गलती मत करे। उड़े जांदे सदक हो राजा दुष्यंत के, बहुत बड़ा राजा है। भरत के नाम ताज धर के नर उड़े अपना राम का नाम लेके नर लिकड़ जा है। जिस आश्रम में कौन ऋषि था, उड़े आके न्यू पूछे, महाराज, मैंने तपस्या करनी है। अगर तू बस भला हो गया, मेरा बेटा राजा हो गया, गद्दी का मालिक हो गया, और कुछ नहीं चाहता। ना तो और राणी थी राजा दुष्यंत के, वो भी अपनी जगह पे ठीक था, पर उनकी काली तो राजा ओ दुर्वासा मुनि की दी हुई थी, उनकी उसने घड़ी थी। या कथा आड़े समाप्त हुआ भाई। चाचा, रुवा के ना उठे, हंसा के उठे, के भजन कह दे। अच्छा। हाँ, न्यू कोनी रसाया। भजन कह देंगे मेरे लिए की बात। कोई भी भजन, किसा भी हो। हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। कर्म की रेखा सबकी न्यारी न्यारी है। हाँ। वो दयाचंद का भजन सुना देंगे, ज्ञान का। हाँ, अच्छा, दयाचंद का सुन लियो। शब्द होगा, भजन नहीं है उसके। शब्द आवेंगे उसके तो। उसके भजन में बड़ गया था, आड़े मंदिर में रागनी गाने की ना। हाँ। ईसा था। हाँ, रागनी इसी है कि गाई नहीं जा थारी सभा में। हाँ। आपां बाप बेटा हम क्या गाऊंगा तेरे धोरे। और शब्द इसे हैं कि हाँ, किसे पे भी ना बनी इसे। अच्छा। हाँ। और भंगी के घर का जन्म है उसका। अच्छा। गाम मायना। हैं? गाम मायना, नाम दयाचंद। काम? काम अंजना का कारीगर, अंजना मिस्त्री था। फेट्या है हमने खूब। अच्छा। हाँ। फौज में भी तो था, बताओ। फौज में तो पहले था नहीं, फिर वो आ लिया फौज में तो। हाँ। क्या मिस्त्री था? अंजना का। अच्छा। अंजना से मर्दा था। मशीनरी का। हाँ, मशीनरी का। हाँ, न बोला रे, क्यों करता है मेरा मेरा? ये परवार कुटुम ना तेरा कोई, आज कोई कल उड़ जागा, दुनिया ते चली आए रैन बसेरा। क्यों करता है मेरा मेरा, ये परवार कुटुम ना तेरा कोई, आज कोई कल उड़ जागा, दुनिया चढ़िया रैन बसेरा। मेरे तेरे योरे कुबध त्याग दी, ओम हरि और जपना चाहिए, ओम हरि हर जपना। कदे रया रे कदे पारेदार, संसार रैन का ये सपना, संसार रैन का ये सपना। अपना सूना है घर डेरा, आज उजाला कल अंधेरा। आवागमन जीवन मरण में लगे लख चौरासी का फेरा। क्यों करता है तू मेरा मेरा, ये परवार कुटुम ना तेरा। कोई तो आज कोई तो कल उड़ जागा, दुनिया चढ़िया रैन बसेरा। लग्या रह सै बेचैन मन दिन रैन पीटता धंधा, दिन रैन, समझ में आवे सरे से? दिन रैन पीटता धंधा, मेरे तेरे की डोरे खिंची मोह जाल काल का है फंदा रे, मोह जाल काल का फंदा। बंदा चौगरदे तै घेरा, लागे के मूरख नै बेरा। गृहस्थ में फंस के मुश्किल लिकड़्या जागा, यू सै गादड़ वाला झेरा। क्यों करते हैं मेरा मेरा, ये परवार कुटुम ना तेरा। कोई ते आज कोई ते कल उड़ जागा, दुनिया ते चढ़िया रैन बसेरा। क्यों करता है गादड़ झेरे में कौन पड़ा था? आज की रात अड़े सही। गृहस्थ में फंस के मुश्किल लिकड़्या जा, यो गिद्दड़ वाला झेरा। क्यों करता है मेरा मेरा, ये परिवार कुटुम ना तेरा। कोई आज कोई कल उड़ जागा, दुनिया तो चढ़िया रैन बसेरा। खेल कूद और कुबध युद्ध में खो दिया सारा बचपन तनै, खो दिया सारा बचपन। भजन करया नहीं नारायण का, बेकार में गुमा दिए ये दिन, बेकार में गुमा दिए ये दिन। जोबन है अल्लेल बछेरा, फिर हो जागा तू बूढ़ा ठेरा। पाछे रोइए चाहे पछताइए, देख के दर्पण के मां चेहरा। क्यों करता है मेरा मेरा, ये परिवार कुटुम ना तेरा। कोई तो आज कोई तो कल उड़ जागा, दुनिया तो चढ़िया रैन बसेरा। शाबाश। गावण का वरदान मिल्या करे, तन मन धन हूम कर यू, तन मन धन होम के। भजन करया करो गरीब घरां मत जाया करो द्वार सूम के, मत जाओ तम द्वार सूम के। घूम के मत चार कूट में टेरा, घूम के मत चार कूट में टेरा। जिस तै ज्ञान दया चंद लेरा, जुग जुग बसियो सौकल नगर, जहाँ पर सुंदर है गुरु डेरा। क्यों करता है मेरा मेरा, ये परिवार कुटुम ना तेरा। कोई ते आज कोई ते कल उड़ जागा, दुनिया ते चढ़िया रैन बसेरा। देख तू भरया पेटा। पेटा बन गया सही बूढ़ा। या 10 दिनों किताब आगे धरी है। न्यू बोला रे देख लियो भां कोई, ए रहो सै कर्मां की गत न्यारी, देख लियो भां कोई, गति कर्मां की न्यारी, देख लियो भां कोई। भाई हरिचंद नै घड़ी ढोई रे मदनावत नै जांगारी रे, हरिचंद नै घड़वे ढोई रे मदनावत नै जारी। ठोकर लागी घड़ा फूट गया, लात कमर में भंगी, काले नै मारी। देख लियो भां कोई रे हो सै कर्मां की गत न्यारी, देख लियो भां कोई। भाई नल का राज जित्या जुए में रे राजा होए भिखारी, नल का राज जित्या जुए में रे राजा होए भिखारी। धोती नै लेके तितर उड़गे, करगे थे जंगल में खेल खिलारी। देख लियो भां कोई रे हो सै कर्मां की गत न्यारी, देख लियो भां कोई। भाई रामचंद्र नै मिला था दसोटा रे संग गई सिया प्यारी, रामचंद्र नै मिला दसोटा रे संग गई सिया प्यारी। रावण के मामा मारीच मारे, बण गए थे राम जी आप शिकारी। देख लियो भां कोई रे हो सै कर्मां की गत न्यारी, देख लियो भां कोई। श्री मांगे राम नै लख्मीचंद की रे कर ली थी ताबेदारी। श्री मांगे राम नै लख्मीचंद की रे ओटी थी ताबेदारी। सब झगड़्यां तै फारग होके ले ली थी अपनी घर की मोटर लारी। देख लियो भां कोई रे हो सै कर्मां की गत न्यारी, देख लियो भां कोई। पाछली फेर कही, कली फेर कही है भाई। कली? हाँ, बता, बता। हाँ, आगी कितने? सारा पूछ ले। ना, ये पछली। अच्छा, पछली। श्री मांगेराम नै श्री लख्मीचंद की ओटी ताबेदारी। सब झगड़्यां तै फारिग हो गए, ले ली थी अपनी घर की मोटर लारी। या सै। छाप फिर इसकी लख्मी की, इसकी लगी। मांगे की है, मांगे की है। छाप वो तो गुरु है लख्मी तो, लख्मी की तो लाणी है उसने, एकले की भी ला दे, अपने गेल भी ला दे। हाँ, उसने ताबेदारी।